40 पट्टे ने, 5 लगड़ा दा हिस्सा, 5 बदलां दा हिस्सा, 5 चिड़ी मारां दा हिस्सा, 5 बमारी दा हिस्सा ते 5 जेड़े ने ओ जनाब उस्तादां दा हिस्सा, जेड़े दवाइयां शवाइयां ला के चेक करने ने इंसाने ने। पिछे बच गए 15 कबूतर। ओ 15 कबूतर साडे वाल वेखना ते असां हुण उन्हां वाल वेखना। जे ते किस्मत चंगी रही ते ओ 15 बदाम बदूम खांदे रोहन दे ते साडे को रह रोहन दे। जे किस्मत ना चंगी रही ते जनाब खुडा वेला हो जाना ते अगले सीजन फिर असां नवें तैयार